दुआने जोहड़ में आज रात को जागरण सै अर तड़कै भंडारा प्रसाद ले आइयो। खितवाने जोहड़ में के बैनर आज रात को जागरण सै, तड़कै भंडारो सै, प्रसाद ले आइयो। ढंग तै ना बोल्या जांदा, हैं? उए लाग रहा बावळे ढाळ मुंह पाड़न नै। तो? के ताई, तो? मैं तो बुलावा ही देऊं हूँ। न्यू बुलावा दिया करैं सैं। तो न्यू चाल्लै तो किन्नै ए सै, तू बोल्लै किन्नै ए सै। तित्तर पंखे ढाळ हो रहा न्यू। समझ में तो कोनी आंदी तेरी। बाबा बुड्ढा का, खितवाने जोहड़ में बाबा बुड्ढा का आज रात को जागरण सै अर तड़कै हो भंडारो है, सुहामणी प्रसाद ले आइयो। देख, इबकाल लाग्या ना सुथरा, समझ में भी आई सै, अर डटे डट के बोल बोले सै। तो ताई घरां में थोड़ी बड़ बड़ के बुलावा देऊं, चौक में ही खड़े होके हेला मारूं हूँ। भाई तो चाल थारा बैंडा था। तो मेरे तो चालता नहीं मारनो पड़ा था ये लो। अरे क्यों बावली हो रही है? भोला छोरा है, कमा की खास है। हाँ, भोलो छोरो सै। अरे डट डट के रुक्के मार लिए भाई, ये तो करे फालतू की बात है। किसी का 2 रुपये की आमदनी हो जाए ना। ठीक है, तन्ने काना कित्तू कित्तू करे सै, कित्तू वाला जोड़ बोल सै, बेरा ना के बोल, मेरे तो को पल्ला पड़े निकल से सरो बाबू। यो रहा। कड़ा है? थोड़ी ये दूर सै उरे तै। है, मन्ने क्यों पागल बना रहा, पेडा का प्रबंध कर ले, उसका नहीं ना देखा ही भाई। लाग रहे थे प्रबंध का, तो फिर मां भाई वो के कहा, उस साले सुन लिया है। ये खड़े हो गया, बता गया, जित कोनी पल्ला पड़ी तेरे। अरे पड़ गई। तो फिर? तेरे पल्ला कोनी पड़ी। तो जाया ये जागरण में रात में, मैंने तो टेम कोनी, सीधा ले जाइए, ठीक सै? सवेरे प्रसाद तो ले आइए। हाँ, प्रसाद खा आऊंगी और सीधा गा ले आऊंगी। ठीक है, हाँ, बस इतना कर दिए। और जागरण में मैं जा आऊंगा। हाँ, ठीक सै। देखिए, नाले का मैं लासी गेरी नू, किसी को कोनी घाल दो घूंट, है ना? अरे क्या पाड़ पाड़ की करे ना ये? पाड़दी कोनी। और के? ये एक दो प्योद लगाई थी, ये ईंट सी पड़ रही थी और यू उसमें कबाड़ में देना सा। हाँ, राण जो कर मन्ने भी कबाड़ में दे दे, सही रहेगी। सारी हाण ओली बात ना करया कर। ओली बात की होती है, इतनी ईंट जचा दी, आड़ै टाबर किसी का आ गया तो ये ऊपर नहीं गेर लेगा। कौन सी तन्ने मसाला में चिण दी भाई ये? तो मैं मसाला लगाऊं के इनका, और ना तो ल्या के दे दियो, घर का काम सही तो मैं भी कर दूंगी, छोटा मोटा तो सही। रहण दे, रहण दे, घणी ठेकेदार मन्ना बने। हाँ। इन बातां ना तो छोड़ दे, मैं नू कहूँ, डॉक्टर के चालां के। के बात है? के बात के, दवाई खत्म हो ली? और के, एक महीना की लेके आई थी, वो खत्म हो ली यार, उन तै आराम कोनी लाग्या, मैं नू कहूँ डॉक्टर ने बदल ले, कोई सा डॉक्टर ने देख ले जिसका आराम लाग जाए। बेरा कोनी भगवान के ये ला ही रहा है, मैंने खुद धरती पर जब मन्ने तो कोई डॉक्टर छोड़या कोनी, और तू नहीं कोई डॉक्टर बदल ले। ये तो ना बस विश्वास रख परमात्मा पे। किस पे विश्वास रखूं? मैं तो सारे तो मंदिरां में जा आई, हर दवाई खा खा के ना सारा शरीर खराब कर लिया। मन्ने तो नू भी आस कोन्या कि मैं कदे माँ भी बन पाऊंगी कि ना भी। एक बात बता, जिसका नहीं हूँ है, वो फिर मर रहे हैं? मरना तो के सै, इब नू बता, इब घर नै माँ 24 घंटे कही जा है, आए बेबे, कद खुशखबरी सुनाओगे? और माँ ने तो छोड़, गाल में लिकड़ू हूँ ना, सारी लुगाई टोके हैं, आए बेटी, तो घणे दिन हो गए आया। के बात है, न्यू बता, लुगाइयां का क्या आंट लगा है, अड़ोस पड़ोस का क्या आंट लगा है? अरे बहू तुम्हारे घर में है, या कोई बात होई के? देश कहण का बण्या है, वो कह्या करया करे, अच्छा कर लेगी तो भी कहेगा, न्याव कर देगी तो भी कहेगा। अरे रही बात माँ की, माँ की तो आदत बन रही है। आदत क्या बन रही है, वो कोई गलत थोड़ी कह है। ये आस औलाद की तो सब ने वो हुआ है जरूरत है, किसने बेरा है, हर एक माँ बाप ना आस औलाद की जरूरत होया करे है। न्यू बता दे, इस नहीं संसार पे कम से कम भी 30% तो इसे माणस हैं जिनका औलाद कोनी, और जो वे अनाथ आश्रम में तो लिया हुआ है, उन्होंने अपना बेटा करके पाला, बेटी करके पाला है। अरे ऐसा मौका हमने भी मिल रहा है के? क्यों मौका ढूंढो इसा इसा, हैं? अपने में किमे कमी थोड़ी सै, जो किसो का बालक गोद लेवांगे। एक बात बताऊं, भीड़ पड़ी में बेरा कोनी के करना पड़ जाया करे है। तो पहले इसी माड़ी क्यों सोचण लाग रहे हो? वो तो आगे की आगे देखी जागी, कम से कम अपने जो बाजे हैं पहले वो तो बजा लेवां। कोई बात ना, फिर जब तन्ने कहा है ना, आके डॉक्टर बदलना है, तो मैं डॉक्टर ही बदल दूंगा, कोई दिक्कत ना है। और बता। आज चाल ना लेकर है। रुक जा, मेरी एक महीना की छुट्टी सै, आड़े सूं मैं, कल तो आया सूं। किमे कोनी, एक महीना थारा नू नी बेरा किस में को लिकड़ जागा, कोडबा को चला जागा, इब चला जागा तो करा कित जा, आवा भी कोनी करने। अच्छी बात करे भागवान, न्यू बता, ये सवेरे उठ के एक बाहर फिर के आऊँ 1.5-2 घंटा, सारा दिन घर ना नहीं रहता हूँ तो बता तू, हैं? फिर तन्ने भी ना इसा हो जा है, अक बेरा कोनी मैं तेरे तो लाखों कोस दूर हूँ। फिर कोई तेरा यार दोस्त हो, कोई दवाई बतांदा हो या कोई डॉक्टर बतांदा हो, उन पर पूछ ले। इसमें ना तेरे मेरे कर्म काम करेंगे, तेरे मेरे गुण काम करेंगे। यार दोस्त कोनी आया करे ये, ठीक सै ना, डॉक्टर के लाग गया करे है, न्यू कहा करे लागे तो राख की लाग जा, ना लाख की भी कोन लागे। और राख तै याद आया, फिर किते स्याणा के चाल। प्रीति, के होया बेटी? प्रीति, खड़ी हो, के हो गया? उल्टी पड़ै है माँ, जी दुखी हो रहा है। जी दुखी हो रहा है? किमे खाए पिए का होगा, दिखालो की सब्जी खा गी वा बाई करगी। कति काचा काचा सा मन हो रहा है माँ, और नू हो रहा है जणू उल्टी पड़ेगी, लेकिन पड़ती कोनी माँ। काचा काचा सा मन है? हाँ माँ। सच्चे में? अर खट्टा खाण नै भी जी करै? हाँ। वाह बेटी, चाल भीतर। के होया माँ? अच्छी खुशखबरी है बावळ ती, कड़वा काचर खा रही सै। चाल। के हो गया? तेरे के हो गया? भाई उल्टी लागै सै। तो फिर चाल डॉक्टर के लिए चाल पड़ूं तने। बेटा डॉक्टर की बीमारी ना सै, कड़वी काचरी खा रही सै, उस तै उल्टी लागै सै। पर माँ, मन्नै तो मीठी काकड़ी खाई थी, उस तै भी उल्टी पड़ जाया करै के? ए बावळ ती, तै ना समझै, इब न्यू करया कर, निरणा बासी दही खाया कर, अर केले खाया कर, अर अच्छा दबा के दूध पिया कर। कुश्ती कोनी लड़वाणी इस पे, दही खाया कर, निरणा बासी दूध पिया कर। के करवाओगी माँ इस पे इसा? बावली बात ना करै, बहू पेट तै सै। ठीक सै, देख, थूण सै ना इसनै, बेरा ना बैड़ी नै क्याहें का। इब तम पापा बन जाओगे। अर मैं दादी। माँ एक बात बता, मैं पापा बन गया, तू दादी बन गई, फिर या के बनेगी? मैं मम्मी बनूंगी। देख ले, के सुथरी लागी हाँसदी भी। अर बेटी, खाण पीण का ध्यान राखिए, अर बोझ भार भी ना इतना ठाइए, ठीक सै? तो फिर माँ काम कौन करेगा घर का? तू एक काम कर, वा कर लेगी, वा रही एक और। मैं कर लूंगा माँ काम। बावली बातां में किमे ना धरया, ठीक सै? आज बोझ उठवा देगा, तड़कै डॉक्टर कै खड़ी पाओगी। देख, तो माँ जीजी किस तरह करेगी एकली काम? हाथां तै करेगी, हाथ काहे ना टेक रखे हैं उसके। देखिए, ओड बड़ा घर है, क्यूकर झाड़ू झूड़ू काढ़ेगी माँ? अरे ओ बावली लुगाई, तेरे ती 50 बार समझा राखी ना, उल्टा सीधा ना खाया कर, लाग गई ना उल्टी। समझ में कोनी आंदी लुगाई के। देखिए माँ, इनकै समझ ही ना आ रही बात। अरे मेरै आ रही सै समझ में। कानां में का ना लिकड़ै हो, पागल है। डॉक्टर कै दिखा लिए एक बार जा, उसकै ले जाइए। इब तो इतनु कई डॉक्टर है, बीमारी कोनी, इब डॉक्टर कै दिखा लिए। थारै बता ना मेरा। तेरा डाउट दूर हो जाएगा जिब घालूं हूँ ना, मन्नै तो बेरा ऐसा है। जो हालात सैं इसके, बावली बात करै नहीं हुई। 500-400 रुपये इसनै उए दे दिया, उए राजी हो जाएगी। क्यों डॉक्टर कै लगवाओ सो मेरे? 500-400 में क्या होगा? सूट भी ना हो, 1500 में सूट भी। सूट खातर उल्टी पड़ै सै इसकी। कोई बात नहीं, जा, आप संभाल लूंगी मैं। दुआ ल्याओगी माँ, माँ नाटै थोड़ी है, बताइयो माँ। बेटी, दुआ ल्याऊंगी। पैसे दोगे? बदे पीसे काट दे। दूं तेरे चेक। सुन मेरी बात, नीना, ऊपर ना चढ़ै ना। न्यू करिए, काम तै बचणा है तन्नै। घेर में भी घालणी तो वा घालणी है। न्यू कह बेबे मेरी आसंग कोनी। इन्नै लगाण दे कान, इस तै ना डरती मैं। ध्यान तन्नै राखणा सै। तो माँ, अगर जीजी ना काम ना करै तो आप एकले दुखी होओगे। कोई बात कोनी बेटी, मैं दुखी हो लूंगी। मेरे तो आंगण में पोता पोती खेलैगा, तो मेरा तो जी आंगण भरया ढरया रहेगा। सारी लुगाई खिलावैं सैं ना, मेरा जी बहुत बळै सै। देखिए, सवेरे कांधे लेके जाऊंगी, जिंदा रहन दाणे गेर के आऊंगी, कांधे बिठा के लेके जाऊंगी, है ना? हाँ माँ, अच्छा सही है, घर में रौनक ही रौनक हो जाएगी। तो बता, सारे दिन काम पाया रहेगा। और के, हर एक उसका वा देख ले, छड़ा बरगी सै, तेरे तै पहली आई थी, इब ताईं भूंड भी ना जाम्या सै निर्भाग नै। ए, माँ, और सारी बात सही है, लेकिन बेबे नै या बात मत कहिए, उसका दिल कमजोर हो जाएगा। देख के हाँ, किमे कमजोर ना होता उसका। ठीक है, ठगणी सै वा दाब के। तो फिर भी सोच तो माँ, उसके दिल पे क्या बीतेगी? ये सोच राखी है, तू तेरे पे ध्यान दे, आ जा। मैं ध्यान तो देख तू। अच्छा, न्यू कहिए मत ना बेबे नै कुछ। किमे कोनी, तेरे ससुरा पै के मंगवाऊं, न्यू बता दे। बेर मंगवाऊं, इमली मंगवाऊं, हक और के अनार मंगवाऊं, के मंगवाऊं बता। बेर। मन्नै बेरा था पक्का। वाए गीत आली ये बात आगी, कहिए री सुसरे मेरे नै, अपणे आंगण में लगवा ले बड़बेरी, जच्चा का मन बेरां नै। जा भी तो, मैं तेरे ससुरे नै कहूँ, जा कर ले काम तो बच्चे। ठीक है माँ। के लड़ गया रांड के? क्या करे? सुणिए सुणिए करै है। ठीक कहूँ सूं, सुणिए सुणिए, फिर तै के मेरी सुणै सै? के हो गया? वो तू दादा बणन आला सै। या तो बहू उम्मीद तो सै। खुशी की बात सै या तो। हाँ, तो जिब्बे तो किलकी मारती आऊँ थी। अर एक बात और सै, उसनै न्यू कही सै मेरे ससुर नै कह के, अर बेर मंगवा दिए माँ। मैं बोली, "ठीक सै बेबे, बेर ल्या दिए।" फिर या के बड़ी बात सै, बेर ल्या देंगे। देख, भगवान नै कितनी साल में सुणी है, 5-6 साल में सुणी है। दिमाग तो ठिकाणा होगा। अक किते गया बेर बेचण, छोटणी बहू नै सै उम्मीद, कदे ना बडणे नै सोच जा। अच्छा, छोटणी बहू कै उम्मीद है। फिर वा भी चलो ले, घर की ये बात सै, हैं? तो के सोच्या? अरे मन्नै तो न्यू सोच्या था, अक किते बडली बहू की झोली भरगी। रहण दे, भर राखी सै झोली, सै वा निर्भाग किते फूटे करमां की जोगी। होवै तो इब नै कदे का हो ले रे। निर्भाग किते की, उसका नाम लेते मेरा माथा ठिणक ज्या सै। उसका हाथ में है, ये तो उस मालिक का हाथ में है। बाजार में जावै ना, अनार, सेब और के वो बेर बताए थे, और भी किमे वो ल्या दिए, मौसमी मासमी। अरे ल्या दूंगा, ठीक है, इतनी ताती तावली ना होया करे। तन्नै बेरा सै, इब खुआण लागूंगी ना, जिब किते जाके पूर्ति पूरी होगी ना। डॉक्टर तो 1 मिनट में कह देंगे, न्यू हो के न्यू होगा, कड़ै बड़ूंगी जाके, काट के धर देंगे 1 मिनट में। क्यां खातर रे, गौर करे, बहू की देखभाल करे। हाँ, मैं तो न्यू थोड़ी कहूँ खुआओ ना। बस आज तो खुआण प्याण में अपने कोई कमी थोड़ी है। आज तो मैं इतनी खुश हो रही हूँ, बस पूछो मत, जमा ए। हाँ, तो खुशी की तो और खेत में भी नहीं जाऊंगी इतणे। बाळक नहीं होगा इतणे। हाँ, कदे तड़कै न्यू कहते चाल, ज्वार की रोटी ल्याणी सै, अर या गंडासे में काटणी सै, अर घेर में चाल। मैं नहीं जाऊंगी माणस किते भी। खेत में जाए बिना किस तरह बात बनेगी, हैं? अच्छा। काम तो करना ही पड़ेगा। छोरे रहे, उन्हें लेके जाइए, ये भी मैं हांडूंगी गेल गेल। और छोटनी बहू नै तो जमा ए कोनी काढूं बाहर, घेर में भी ना काढूं उसनै तो। अरे वा तो अच्छी बात सै, उस कन काम थोड़ी करवाणा है। आजकल सै ना, इसे तो खान पान रह रहे सैं। क्यों? चाउमीन, बर्गर, कुरकुरे पुरकुरे लोग में खा ले, कदे बाळक का जी करे सै। और फिर जान रंदी कोनी, ऊंचक नीचक का अपनी गली सै, जै किमे ऐर पैर होगी ना, तो मैं तो जित्ते जी मर जाऊंगी। तो तू घर नै रहिए, ठीक सै, टाल कर दिए खेत में जाण की और बड़ाई में जाण की, बाहर भीतर का बहू कर लेगी। हाँ, तो के काम आओगी? हाँ, रे यार, फ्री का नौकर है, यो काम करण का तो सै। मैं बताऊं के? फालतू बात नहीं। इस दिमाग नै ठीक राख्या कर। मेरा दिमाग सही वा भी इस घर की बहू है। हाँ, तो वा बहू सै ना, म्हारी खुशी तो कोनी दी इसनै, खुशी तो छोटनी बहू नै दी म्हारे तई। बता, क्यों नहीं कदर होवेगी? अरे कदे न कदे मालिक उसनै भी खुशी देगा। उसका नाम का मालिक सो गया, जागता ए कोनी। तेरा तो दिमाग खराब हो रहा है, कोई आए बैठ के देख लियो, उस बहू का जिक्र आया ना और तेरा माथा में त्योड़ी पड़ी ना। डॉक्टर का चेकअप करवा लिया, जै मेरा दिमाग कितना भी सटक रहा हो तो सारा न्यू का न्यू सेट सै। ईब सटक जाएगा। जमा भी ना सटकै। ज्यादा खुशी भी अच्छी कोनी होंदी और ज्यादा गमी भी अच्छी बावली बात नहीं करया करै सै, ठीक सै। भूंडा बोलण तै पहली 100 बार सोच्या कर। तेरा ठा के राख्या उस बहू नै बडली नै? किमे कोनी ठा रख्या, जा। इब हन बता दी। मैं जाके आऊँ। और चा बना के नै ओड़ै पुचा दूंगी, बैठा हूँ रहा कर। ना। घूंघट में दुखी हो। चा पाछै पीऊंगा मैं, पहले सामान नै ले आऊँ हूँ। हाँ, तो लेके बड़ेगा तो आज। ठीक है। हे भगवान, बस चाहे पोता हो जी, चाहे पोती हो जी, घर में बाळक दे दिए बस, तावळा सा। मुस्कान। हाँ भाई। कित चली? मैं बस घर कानी जाऊँ थी, इब आई थी। अच्छा, बैंक में थी, इब आई है? हाँ, इब आई। तेरे तो लेट छुट्टी हो भाई। और काम करना पड़ेगा। काम क्या करना पड़ेगा, ले जानी सी उम्र में तो बैंक में लाग गई। और हम तो पढ़ भी लिए, लिख भी लिए, बता, वा प्राइवेट नौकरी करां हां। किस्मत किस्मत की बात होवै भाई। हाँ, कितने की सैलरी मिल जाए तन्नै? मिल जा है 20-25 एक। 20-25 हजार रुपये? हाँ। 20-25 हजार रुपये थोड़े हैं भाई, फिर तो मैं घणे कमा रही। आगे आगे बढ़ा देंगे फिर। हाँ, या बात सही है। और? अरे न्यू बता, तेरा पापा, तेरी मम्मी ठीक सैं के? हाँ, सारे ठीक है, आप बताओ। हाँ, मैं तो ड्यूटी पर आया, बस मिल के है ना, बुलाना और हो जाएगा। जमा ठीक सूं। आए, तू घर कानी क्यों कोनी आंती रे? बस टाइम सा कोनी लागता थोड़ा। ए, तू हर शनिवार की तेरी छुट्टी होण लाग रही, आ जाया कर तेरी भाभी और धोरै। फिर किते किते जाणा हो जा, मम्मी पापा काम बता दे है। अच्छा। कोई नहीं, इबकी बार आऊंगी भाई। हाँ, तेरे धोरै भाई भी तो छोटा सा है ना। हाँ। ठीक है, उस टाइम काम बताओ तो। अर न्यू बता, चाची का आँख्यां में दिक्कत थी, दिखा लाए थे हॉस्पिटल में? हाँ, दिखा लाए थे, इब तो ठीक है, आराम है पहले तो। चलो भाई, आराम होया चाहिए। अर न्यू बता, ये ड्यूटी तेरी सै कित रे? HDFC bank में। हाँ रे। हाँ। ले भाई, गाम की गाम में तेरा तो सही सूत बैठ रहा है। और भाई? हाँ, मन्ने भी लगवा लगवा दे ना आड़े बैंक में, मैं भी लाग जाऊंगा। तेरे तो पानी बात पकड़ाई जाऊंगा, और क्या करूँ? भाई, क्यों मजाक करो? मजाक क्यों होती लाडो? बता, छोटी है तो या थोड़ी है। आख भाई, इब न्यू बता, उठै तो तेरे तो बड़े बड़े पीएन होंगे मेरे हिसाब से तो, उठै तो पानी पकड़ानी है। है तो, लेकिन आप फिर भी उनका काम है। हाँ, सही बात है ना। भाई का सुख ना कोन देख सकती तू, हाँ। ना, ना, आप फिर भी बड़े हो, अच्छे कोन लागो। अच्छा, मम्मा कद गई थी रे? बहुत टाइम हो गया इब तो। ले भाई, इसी लागा पाछा तो टाइम ए कोनी मिलता किते जाण का। ले, और फिर तेरा ब्याह कर देंगे जी, सासरे किस तरह जाई तू? जब तो छोड़ना पड़ेगा, के इलाज सै और करेंगे, इबे तो कराती कोनी, आगे कर देंगे, करेंगे जब। ठीक सै, देख, ब्याह तो करवाना पड़ेगा, इब तू स्याणी होगी लाडो, ठीक सै, यानी इस उम्र में पढ़ लिख के नौकरी लाग गई, मैं तो न्यू कहूँ कोई तेरे खातर बटेऊ लाग्या लुगाई देखेंगे। वो तो देखो, किसा मिलेगा, किसा ना मिले। वो तो बेरा है, मामा देख के करागा, छोरा मामा देख के आओगा। हाँ, चाचा ने कौन देखण दे है बावली, चाचा ही घर में कोन चालती। हाँ, चाची भी रोले करने लग जाए चाचा ने। ना, ना, इब तो ठीक रहा सारे। सही है, जी तो चाचा पिया करता, जी रोला करा करता है। और के? हाँ, यो पीण प्याण वाला ही माड़ा है काम है भाई। फिर वो बहुत भुंडा काम है भाई। बढ़िया करया, तम झाड़ा लगवा ले। हाँ जी, छोड़िया नहीं तो चाचा छोड़े कोन थारू। और भाई? हाँ, तो इब तने घर ने ले चलो, चा प्या दूँ। चलो कोई नहीं, इबे तो टाइम है थोड़ा बहुत। चल तो भाई, जब टाइम है ना, मैं जाता था एक बार नीना ने, फिर चल तो ना चाय पियाऊंगा करना तेरी भाभी के हाथ की। चलो भाई। आजा। इस बहाने भाभी तै मिल लूंगी। कुएं लागी थी इस बारी का, इब तो या बारी पूरी कोनी होई सै। और काम कोड बर कराई बेबे? फिर मैं झाड़ू काढ़ कर कर दूंगी। माँ, प्रीति कित जा रही है? डॉक्टर कै जा रही सै। के बात है? उसको तो बुखार भी कोन था, ठीक ठाक थी वा तो। बुखार उसके क्यों हुआ है? बुखार हुआ तेरे। फिर माँ? पेट तो सागली। अर तू कद जामेगी भिणावण? जामेगी भी गी अक नहीं, उसने बेउलादे रखेगी? माँ, तमने बेरा, दवाई तो खाने लाग रही हूँ मैं, इब मेरा के हाथ में बात सै बता। ना, ना, तेरा तो हाथ में कोनी, बस तेरा तो रोणा धोणा यो हाथ में सै, इसमें तू कमी आण कोन देवे। फिर है ना? कमी तो मैं क्यां में भी कोनी आण देंदी। मन्ने तो इबका डॉक्टर और बदल के देख लिया, कुकरे न कुकरे राम में लाग जा मेरा। चाहे तू राम बदल के देख ले, तेरी किस्मत में कोनी, फोड़ तो मेरे छोरे की किस्मत दी तने, निर्भाग है, चुड़ैल है। सुन्नी होगी के? माँ, इबका गारंटी ली है उस डॉक्टर ने। ले रखी सै गारंटी, तेरी गारंटी कोई ना लेवे, इस काम की गारंटी ले ले जो टाइम तक कर लिया कर इसने। तो माँ, थमने बालक तो चाहिए था, वो प्रीति दे देवेगी, कम से कम एक बालक तो आ जाएगा घर में। हाँ, हाँ, छोरे दो सै, बालक घर में एक आओगा, दूसरे की पांच ईंट लगवाओगी, पितर बनाओगी के इस घर का? तो माँ हो जाएगा, इब्बे कौन सा मेरी उम्र चली गई। ना, ना, 16 साल की था तो इब्बे, तेरी तो उम्र नु का की न्यू सै। मेरे तो भी बूढ़ी लागण लागी तो। ए निर्भाग किते की बेलखणी, काम कर ले, सुन्नी ना होवे, सदमा में चली गई किते। और कान खोल के सुन ले, जै उसने काम की कह देगी ना, तो तेरी बोटी बोटी बना दूंगी, 1 मिनट लागेगी। ना माँ। एडी तो पंजा ती झाड़ दूंगी तने। काम के है माँ घर में, काम तो मैं आपे कर लूंगी। हाँ, काम भी कोनी, तो भी तू सारा दिन लगी रह, ढेरे फोड़नी है की तेरिया। तो मैं दोबारा झाड़ू काढ़न लागी हूँ। हाँ, वो अस्पताल में गए सै ना, दवाई ल्याण ना, उनकी पैड़ मेटण पर लाग रही है। तो माँ मन्ने काम तो शाम सवेरे का हो सै। तो मन्ने के बेरा था कि वा डॉक्टर कै गई है ना, तो मैं टाल मारती ले, इब कोन काढूंगी मैं। ले बस, बन गया काम है, ले। तो फिर काढ लूंगी उनका या पीछे। वो गोबर तेरी माँ का लोग गेर क्या हुआ? डांगरां ने कौन नीर क्या हुआ? वड्डी डांड लाग रही, लोगां ने डांगर नीर दिए, आड़ा लाग रही न्यू न्यू जोड़ जोड़ करण ने। इब चली जाऊंगी मैं, क्यों रोला? हाँ, ओड़े बैठ के ना लुगाइयां ने बताया ये। अक म्हारा सै, हाय गिरवा दिए लोगां की। जो सांस भी काढ दिया ना, फिर और तो टेटवा पकड़ के ना बोच दूंगी। समझ गई? कोनी बताऊं मैं किसी को। हाँ, जै बेरा पाट गया गली आलियां ने, तो न्यू सोच ले तेरी खैर नहीं सै। ठीक सै माँ, जाया हूँ मैं फिर। बेरा सै, बड़नी ने तो इतने की में जाम्या कोनी सै, और छोटनी नांदी भगवान की दात है, झोली भर ली। निर्भाग है, बेरा कोन था, ना सिर पर भी हाथ नहीं धर के आंदी। ब्याह के आने की तो बहुत दूर की बात सै। देख बेटी, तेरे गेल करूँ के के हुई, मन्ने भी अनीता कह दिया करैं सैं। प्रीति, पागल हो रही है के तू? हैं? इतना वजन ठाया करे के? तन्ने जरूरत थी तो मन्ने बता देंदी, के करेगी इस पानी का? तो जीजी दूर थोड़ी जाना था, उरे ते ले जाऊंदी, बस आंगन ते ही है। फिर तू के करेगी? मन्ने कह देंदी, मैं आपे छिड़क देंदी पानी। ओ, पौधे कती सूख रहे, मैं पानी घाल दूं उनमें। देख, इसा इसा काम ना करया कर, हाथ जोड़ूं तेरा, आराम कर लिया कर बस तू। तो फिर क्या बात होगी बेबे, थोड़ा सा पानी है इसमें, किमें ना हो इनू। और वही बात है, काम करती रहूंगी, शरीर ठीक रहेगा, बैठ जाऊंगी, जुड़ जाएंगे गोडे। देख प्रीति, जै तन्ने काम में करना है ना, तो अपना कमरे की सफाई कर लिया कर, इसा भारी काम ना करया कर। जै किमें हो गया ना, तो माँ मेरा जीना हराम कर देगी कती। जीजी, तू इतनी क्यों टेंशन ले रही है? माँ ने मैं अपना आप कह दूंगी, तू टेंशन ना ले। माँ आगे तो जिक्रा भी ना कर दिए। तू तो खामखाए टेंशन ले रही है, बावली होण ना हो रही है। और माँ भी नू ही कह थी, अगर बेटी थोड़ा बहुत काम करेगी ना, शरीर ठीक रहेगा, नॉर्मल डिलीवरी हो जाएगी, नहीं फिर ऑपरेशन के लिए होगा। हाँ, तो आंगन में हांड फिर लिया कर, काम ना करया कर। जीजी तू कितना ही करेगी, कितना बड़ा घर है, माँ भी नौकर की थोड़ा बहुत काम करवाती हो, मेरा जी दुखी पावे जब तू काम करे है। तू एक बात बता, इस घर में तू ना आई थी, जब भी तो करया करती है। जब मैं ना थी, इब मैं हूँ तेरे गेले। तो फिर क्या हो गया? एक बार देख, तेरा दाऊ बालक बुलक हो जाना, फिर कर लिए काम, फिर कोनी नाटू मैं तने। इतना आराम कर ले तू, खा पी और मौज ले बस। तन तो जिद्दी करनी है बेबे। जिद्दी के करनी है इसमें? और देख, घर क्या था, या खुशी तू है दे सके है, मेरे तो पागल है तू, कितना माड़ा मन करन लाग रही है। भगवान सुनेगा, लेकिन टेम तै, नू नहीं करया करे। माड़ा मन करेगी तो भगवान भी नाराज होगा। देख, जल्दी पर ये इसकी परख चली थी, अर तावली वा तो हार मान गई। ना ना प्रीत, मन्ने ना लगदा कि भगवान मेरी भी सुनेगा। बेरा कोन कित जाके बैठ गया यो। क्यों ना सुनेगा? सुनेगा, भगवान है, भरोसा रख तू। कितना भरोसा करूं? आज के दवाई खाऊंगी मैं? आ रही थी ना, जब खाण लागी थी दवाई। टेंशन ना ले, चल बाल्टी ठा ल्या, फिर मैं ठाऊंगी, फिर छोह में होगी तू। तू जा, भीतर चली जा, आराम कर तू। तेरे गेल तो चाल पड़ूंगी, काम करे तो। बाल्टी ना ठाऊं पक्का। हाथ ना लगाइए क्याहें कै भी, बैठ जाइए जाके ना। ठीक सै। और जाके तन्ने क्याहें की भी जरूरत हो ना तो मन्ने बता दिए। ठीक सै तो। सारी हरू गळ गई। कही थी उसती मैंने, खेत में टिका दे, चाहे ईंट धर दे इसके नीचे। इसके तेल पाणी करके ना और पेंट पेंट कर दे इसके, जगह सिर खड़ी कर दे इसने। बाबू, इसमें तो तवे गलवाणे पड़ेंगे, ये तवे गळ गए। वो ट्रैक्टर वाले ती कही थी मैंने, कहीं नीचे ईंट धरवा दिए भाई पहला ही, और फिर टेक दिए इसने, पर ना, टेक के जांदा रहा। भाई, नीत सै ना उसी बरकत हो है। ठीक है, इसा ए कहणी अर इसा ए खड़ी करणी है। ओ बाबू, छोड़ इन बातां तो, मैं न्यू कहूँ मेरी माँ ने समझा दियो तुम, किमे बात ने। के हो गया? ले, बोले, के हो गया? वो मेरे भाभी के गेल्ला पड़ी रह सै। भाई, के समझा दूं, हैं? तोते की ढाल तो पढ़ा दी, समझा दी, समझ में कोनी आंदी इसके। बस मेरी माँ ने तो एक रट लगा राखी सै, तेरे तो पाछे ब्याह था इसका, इसका बाळक पेट पड़ गया, तेरा क्यों कोनी होंदे, तू तो बांझ सै। बाबू, ये ताने देण के है के? भगवान सुणेगा जद आपे सुण लेगा। बड़ली ने बहू कोनी मानदी। मेरे आगे सीधी न्यू कह, नौकर है इस घर की वा, बहू कोनी, बहू तो मेरे छोटनी है। हैं? हाँ। और मैं बार बार न्यू कहूँ, तो इन बहुआं में दो बात ना करे, घर बस जाण दे, सुथरी ढाल रोटड़ी खा ले, अपना काम रोटी खाण का है, और बने उसा काम करण का है। फिर ना समझ में कोनी आ रही। एक बात रट लगा रखी बस, मैं न्यू कहूँ मेरी भाभी का जीणा हराम कर राख्या सै, बेरा कोनी के तो करके मानेंगी के नहीं। मन्ने भी लागे है, फिर मैं न्यू सोचूं हूँ, जब मान ले हाथ पै ठाऊं, तो बहू आपके मन में के सोचेंगी? मैं न्यू कोनी कहंदा था। बूढ़े बारे पिटणा भी ठीक कोनी। मैं न्यू कोनी कहंदा थम मारो, मैं थमने न्यू कहूँ, सुथरी ढाल बिठा के समझा दे, न्यू कह देख, ऊपर आला के हाथ में सै, इसने जितनी चाबी भर राखी सै, उतना चालेगा माणस, अर जो भी इसने आस करणी सै, बाळक देणा सै, वो अपणा हिसाब तै करेगा सारा काम। अपणा हाथ पैर मारे किमे काम ना चाले। भाई, बाळक ना तो तेरे हाथ में, ना उस बहू का हाथ में, ना अशोक का हाथ में, वो तो मालिक का हाथ में है। मतलब, वाए तो वो जिस दिन राजी होगा ना, उसी दिन होगा। ठीक है। तो ये मेरी माँ ने कौन समझावै, मैं न्यू बूझूं थमने। तेरी माँ के समझ में न्यू कोनी आवै भाई। ठीक है, तेरी माँ तो गोडियां तले देणी पड़ेगी आखिरी मन्ने, जिब जाके समझ में आओगी उसके। और मैं बुढ़ापा बारे न्यू सोचूं हूँ, खामखा सेकणी पड़ जाएगी, थारे जी ने समस्या हो जाएगी। हाँ, फिर गांव वाले न्यू कहें, बूढ़ा मारे हाथ ठा के, शर्म कोनी आंदी तने। और इब के करूँ तो? शुक्र तो मर हो जाए ना माणस की भी। मैं तो समझा के हार लिया, लेकिन उसका पत्थरकार कोनी हो रही। बाबू देख लियो, मेरा काम था कहने का, इब थम कुकर समझाओ, कुकर नहीं, वो थम देख लियो। करूँगा कोशिश, फिर कहूँगा, हैं? अरे इस बात ते डरदा मैं खुद घर ने कोनी बड़दा। मैं फिर उस बहू के जी ने कलेश राखेगी, फिर बहू के जी ने कलेश करेगी। सुबेरे लिकड़ूं हूँ, सांझ ने बड़ूं सूं। अर जद घर ने बड़ूं ना, बस यह बात सुणने ने मिले मन्ने। और थारली बोड़िया न्यू कह, थारली माँ भाभी गेल्ला पड़ी रह सै। भाई, बोड़िया साची कह है, नाक की चणे चबा रखे हैं। ठीक, कसूर तेरी भाभी का कोनी, सारा कसूर तेरी माँ का है। मन्ने ही बेरा है इस बात का, लेकिन लाचारी पर्वत ते भारी। मैं अपनी शर्म ने डरूँ हूँ, वा न्यू सोचे है, वो तेरे ते ये डरे हैं। कोई ना, ठीक सै, मैं ट्रैक्टर ने बोल के ल्याऊँ, इन्हें छोड़ आऊँगा मिस्त्री, क्यों बाड़ी में मिस्त्री के इसने ठीक ठाक करवा के और गैरेज में टेक दे। गैरेज में बाड़ी में ढलाई करवाणी सै थोड़ी तो बहुत। हाँ, तो आड़े खड़ी तो किम्मे कोनी हो, इसने भेज दे मिस्त्री के। हाँ, जाऊँ हूँ उधर ट्रैक्टर वाला धोरे। ठीक सै, हाँ, मैं भी एक वो तेरे चाचा बुलावै था रामपाल, उस ताईं जाया। जाइयो। ठीक सै। रामपाल के सच्चे रामफल भी बुलाया था हमने, वो उसका भी बेरा कोनी के जाए रहा सै, वो उसका भी थारे बिना जी ना लागदा। भाई, वो बचपन ते मान ले ओड़ जोड़ होया है ना, लगभग मेरे धोरे रह रहा है। आजा, तेरी ए बाट देखूं थी आड़े, न्यूए ना बैठी थी ये घास पाड़न ने। मखा वा महारानी जा रही है ना, वा आ जा। के हो गया माँ? के हो गया? न्यू पूछ ना, के कोनी होया? तो किमे बात भी तू के सोच रही है? आजा बेटी, आजा, न्यू के देखै खड़ी खड़ी, के के तमाशा देखै है? हाँ, वो पाणी की बाल्टी क्यां तै ठुआई थी? किस तै? प्रीति तै, और किस तै? मन्नै कद ठुआ दी पाणी की बाल्टी? घणी सांपां की मौसी मत बणै, समझ गई? तैं तो न्यू सोच रही है कि या क्यूकर जाम देगी, क्यूकर 9 महीने इसके पूरे हो ज्या, जणा कर दे साली का बीच में काम है। माँ, मैं तो काम तै नाट के नाटै तू? के नाटै थी? बोलिए, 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 बोलिए। मन्नै कही थी माँ उसतै, बाल्टी ना ठावै। मन्नै कह, साची बता दे। सच्ची माँ। साची बता दे। सोच के रही है अपणा आप नै? न्यू तो बता दे मन्नै। हैं? उसकी भी नाम ना मेटेगी के? खप्पर भरणी। किसी बात करण लाग गई माँ। ना और किसी करूं? हैं? तेरे गेल हो ल्यूं? तन्नै तो लार लगा दिया जाम जाम के ना, है ना? जणा मेरा तो बच्चा बंद हो रहा है और उसका भी साली का डांट लगा दूं, फिर न्यू डांट लागण कोन दूं मैं। वो तो पूरा जामेगी और न्यू खिलाओगी। तो मैं भी खुश हूँ माँ उसके बाद। तू खुश कोनी, तेरा तो पीटणा पड़ रहा सै। अक भगवान ने उसकी सुण क्यूकर ली? मैं भी खुश हूँ माँ। तो मैं तो सारा इतनी तोते की ढाळ समझाई थी मन्नै, मैं कहा इस बात पे ध्यान रख लिए, फिर लुगाई का जमा भी समझ में नहीं आंदी। सारा काम मैं ही करूँ हूँ, उस पे किमे भी कोन करवाण दे। मन्नै ना बोलै, ना बोलै मेरे स्यामी, भीतर भर दिया तन्नै मेरा। कुलछणी मर जा, किते कुआ झेरा खोले। क्यों आड़ै बोझ हो रही तू म्हारी छाती के ऊपर? चली जा, उस बाळक होण तै पहले क्यों तेरी परछाई गिरण लाग रही है उस पे? तू के देखै बेबे, सही मारो तो आई सी, बता के करां? शिकल ना दिखाइए, जा असल तेरे माँ बापां की जाम्योड़ी हो तो तू। हाँ, बताया ही काम ना देखणा है, जिते म्हारे बारणे झांकै हैं लोग, ठीक सै, साची झांकै हैं तेरे कारनामे देख के। बेरा कोनी तो जी लेके मानना शुरू है। वही तो खाली भी आराम ना हो रहा। मैं अपने सारे घर में टोह आई, मखा रोटी खा ल्यो और तुम उरे बैठे हो, के बात? सिर दुखै का सुत्ता और दो गोली ले ली, आराम ना हो रहा। सर दुखै तो आराम करो ना, और घाम में क्यों बैठे हो? अरे मैंने सोचा मैं थोड़ा बहुत चौंधा ला के सुसरा ठीक हो जा क्यूकरे। घणे बीमार हो जाओगे न्यू तो। अरे बीमार हो ही रहा सूं, कसर भी के रह रही सै। के बात होगी? घणी भोली ना बणे लुगाई तू, तन्नै सारी बातां बेरा सै। कौन सी बात? तो घर में तो घणी ही बात होवे है, एक आधी बताओ तो जब तो बेरा पाटेगा। माँ का बर्ताव ना दिखता तन्नै? माँ का बर्ताव तो मन्नै बेरा है, शुरू दिन तै ही बेरा लाग रहा है। जब तै माँ नै नू बेरा पाट्या है अक मैं प्रेग्नेंट हूँ, जब तै जीजी गेल बहुत गंदा व्यवहार करण लाग रही है। इब भगवान उसकी ना सुणता तो उसकी थोड़ी गलती है। बेचारी वा भी राजी है माँ बण के ना, कै साल हो गए उसनै दुखी पाती आण। कोई लुगाई इसी है जो नू नहीं सोचती भाई मैं माँ नहीं बणूं? वाए चीज तो मैं समझाण लाग रही हूँ आपनै, लेकिन माँ ना समझती इस बात नै। ताने देई जा बेचारी नै, सारी हाण रोवे, 24 घंटे का वो हो रहा है। बेरा कोनी माँ का के तो बालो बेटा चढ़ रहा सै, के नहीं, किसकी भकाइयां मारी सै। अर नहीं, नू बताओ ना, नू करण तै उसके बाळक हो जाएगा? नू तो बेचारी घणी बीमार हो जाएगी, मर जाएगी, फिर इस खिला लेगी अपणे पोता पोतियां नै। मैं तो कही थी बाबू तै भी, माँ समझा दे मेरी माँ नै, किमे कोन धरया इन बातों में, टूंड उधड़ जाएगा, मिनट दो लागेगी। अर जब किमे भाभी नै कर लिया, खा पी के मर गई, तो सारे जणे चेळ में चाकी पीसांगे, फिर सुथरा काम हो जाएगा। इन्हें इस बात का तो ना बेरा। अर स्याणा, जीजी तो बहुत घणी बढ़िया है, माँ 24 घंटे ताने देई जाए, जीजी कुछ भी ना बोलती माँ आगे। अरे या तो गलती सै, बोलदी कोन्या किमे, जब बोल जाए ना तो बेरा पाटे जा माँ नै, अक हाँ इस बहू का जबान सै अर सुथरी बोल जाणै सै। जब काल नै मेरे गेल नू बण जा, मेरे बाळक ना होते, तो माँ मेरे गेल भी नू ही करती। तो और कसर भी के रहंदी, किमे न किमे उस तै घणी करे। हैं? गलत है स्याणा, बहुत गलत है। मन्नै भी बेरा है, या बात गलत सै। घर में लड़ाई अच्छी कोनी होंदी। अर स्याणा, तमनै बेरा है, एक छोरी ना जब घर छोड़ के आया करे ना खुद का, तो उसके नू होया करे कि आगला घर जाऊंगी ना, वो मन्नै नू राखेंगे, क्यां की टेंशन ना होगी, किमे और बात ना होगी। और उरे आते इनकी डोंडरे शुरू हो जाए। छोटी टेंशन है के? या छोटी टेंशन है के? वाए चीज तो मैं कहण लाग रही हूँ। छोरी जावे तो जावे कित, छोरी के तो मरण हो रही है बेचारी, सारी हाण तो काम करी जाए, फिर भी जीण ना देते इसनै। तो एक काम कर, तू चाल नीचे ना, आऊँ मैं थोड़ी बार में। गेल चालो मेरे। अरे डाक कोनी मारदा, बैठ्या हूँ। तो सवेरे की रोटी ना खाई है, 3 बज रहे हैं। चाल भाई, तू के मानना है, आजा। राम तो है, तू भी जमा सपट हो ही रहे है। बता, मैं कद कहूँ बेबे तै, अक तू काम कर ले। मैं तो खुद सारी हाण नू कही जाऊँ उसतै, अक तू आराम कर ले जितना हो सके। अरे जो खुशी मैं ना दे सकदी, कम तै कम उसनै तो दे दी। फिर या माँ बात समझदी क्यों कोनी? मैं भी चाहूँ हूँ अक इस आंगण में बालक की किलकारी गूंजे। 24 घंटे दुआई खाई जाऊँ मैं अक मेरा भी आज औलाद हो जावे। क्या हो गया? क्यां रोण लाग रही है? हैं? कि मैं कोनी रोऊँ, अपने कर्मां ने। अपने कर्मां ने रोऊँ? क्यां तै रोवै तू, न्यू बता दे ना। भगवान ठांदा भी कोनी। एक बात बताऊँ, तन्नै भगवान ठा लेगा, फिर मैं, हैं? फिर भगवान ने न्यू कह दे अक इसने भी साथी ठा ले। करवा लिए दूसरा ब्याह, जिसका बालक हो है, जो बालक दे देवे तेरी माँ ने। एक बात बताऊं, माँ ने होगी बालक की चाहना, मन्ने कोनी, मन्ने तेरी चाहना है, मन्ने तेरी जरूरत है। मेरा के करेगा? हैं? इस घर में ब्याह के ल्याया था, बहू बना के ल्याया था, ठीक सै, एक घर की इज्जत बनाई थी तूने, ठीक सै, मेरी इज्जत है तू। पर या बात माँ क्यों कोनी समझदी? 24 घंटे ताना मारी जा है, प्रीति पर काम क्यों करवाया, तू उसने देख के खुश कोनी। ये बालक ना होंदे, इसमें मेरा कसूर सै के? कसूर? नू बता, सारी हाण दवाई खाऊं हूँ ना, कितने डॉक्टर बदल लिए, एक भी डॉक्टर इसा कोन छोड़ा है। कोई बात नहीं, जिद भगवान देगा ना, जिद होंगे। चाहे दवाई ले लो और चाहे कित्ते हांड लो। देख स्याणा, चाहे किम्मे कर ले, चाहे तो दूसरा ब्याह करवा ले, अर ना मैं किते गोली फांसी खा जांगी, मेरे पे कोनी रहा जावे इस कलेश में घर ने। दिमाग खराब ना करे ना, तन्ने तो कह दी दूसरा ब्याह करवा ले। तू तो घर ते लिकड़ जा है, मैं के करूँ, 24 घंटे इस घर में रहना पड़े है माँ गेली। कोई बात कोनी, माँ गेली तो रहना ही पड़ेगा। ठीक सै, इस बात का हिसाब किताब मैं करूँगा, तेरे बस की बात कोनी। ना, तू है ना, इब घर में इसका बारे में जिक्र ना छेड़िए। मुश्किल है, ये तो थोड़ी देर शांति मिला है, वो भी ना मिलेगी फिर मने। कितने दिन को टूट के जीवेगी, कितने दिन रोवेगी? कोई बात नहीं, अगर मेरे कर्म में रोना लिख रखा होगा ना, मैं आपे रो लूंगी, ठीक? तो हमने किम्मे कोन करना। तो भागवान, मेरा भी किमे फर्ज बनता होगा, हैं? फर्ज तो मेरा भी बना है, अक मैं थमने या खुशी देऊँ, कोई तने बाप कहने वाला आवे, पर करूँ के, मजबूर हो रही हूँ। के बेरा मेरे नसीब में नहीं हो बाप कुहाणा, या कोई बात है? लड़का हमें के टाबर हो जा, कोई बात कोनी, ताऊ ताऊ तो करेगा, तन्ने भी ताई ताई करेगा। ताऊ कहवेगा वो। हाँ, तो फिर बाप कौन कहवे ना, मन्ने माँ कहवा कने। बहू ने के औलाद कुहावेगी, आपां तो फिर भी मुंह का ना देखते रह जावांगे। इसा किमे कोनी, बात सुन, आज तोड़ ए कर देवां बात का, आज चल खड़ी हो। के तोड़ करोगे? हाँ? खड़ी हो। कड़े लेके जाओगे? सुन तो लो, बता तो दो। बात सुन ले माँ, या तो इसे घर में रहेगी, कित्ते कोन जा, अर या तो बालक भी कोन जामे मैंने। मैं न्यू कहूँ सूं छोड़ दे इसने, दोबारा ब्याह दूंगी अर इसी बटुआ बरगी बहू ल्याऊंगी। क्यां तै छोड़ दे? दाऊ छोड़ दे। फिर आप कोनी कही तमने या बात है, अक इसका हाथ छोड़ दे या ले जाणी कोनी। जिब तो तने भाज के न माटाडोर में बैठा ली, अक मेरे तो सुथरी लंबी ठाडी बहू सै, जिब तो तेरी छाती चौड़ी होगी, अक मैं न्यू कर दूंगी। लंबी ठाडी ने के धोकूं, बड़का बिना कोई कदर कोन लुगाई की। बेशक माँ, या तने पूजनी कोनी, मैं पूज लूंगा इसने। अगले ने इसका माँ बाप ने मेरे गेल लगा के भेज राखी है, अक ने पूरी जिंदगी तू रखेगा तो मैं रखूंगा माँ। रख ले। हाँ, तो रख लूंगा फिर। देखूंगा कितने दिन पार पड़ेगी। कितने दिन नहीं, फिर तू न्यू सोचिए, मन्ने किमे नहीं चाहिए, मन्ने चाहिए या, ठीक है, मैं ले जाऊंगा मेरे साथ। और बाबू, मेरी माँ ने एक बात और भी समझा दिए, अगर न्यू सोच लेगी, एक आमी ने जाम्या था, अशोक तो होया है कोनी इसके। किसी बात करण लाग रहा भाई? सही कहण लाग रहा हूँ। ताऊ जी, पागल वाली बात नहीं करया करें, ये तो पागल हो रहे हैं, इन गेल तुम भी पागल होगे के बे? ना बस, कह दिया बेटा इन्हें तो, कि इस घर में वो ही रहेगा जो एक टाबर ने जन्म दे देगा। फिर तो माँ, इसी इसी तो घणी लुगाई है जिनका होंदे कोनी, फिर तो उनका कोई न्यारा है, मेरा छला बनता होगा। किमे समझ में आवे है के, के कहे है बालक? माँ, एक बात बता, जे काल ने तेरे बालक ना होवर, तो तने घर ते बाहर काढ दिया रे, तू कित जा रे? तेरे तो कोई ऑप्शन होवर? इब अपना तो एक ऑप्शन है, मेरी सुन ले बात। घर ते चाल पड़ां। घर ते क्यों चाल पड़ां? आड़े रवांगे, अर अशोक भी आड़े रहेगा। पर भाई देख, हाथ जोड़ के कहूँ, जो पहला बालक होगा ना, वो हम थमने गोद दे देंगे। ना भाई, ना तो इसकी आत्मा मानना है, ना मेरी आत्मा मानना है। ठीक है भाई, हम कित्ते भी रह लेंगे, लेकिन इसका दुख कोन देख्या जा। रोज की रोज कूटना, छेतणा, आच्छी भूंडी गाल देणी, हैं? कुण सी माँ है तू? हैं? नहीं माँ। और कित्ते जाण की कोई जरूरत कोनी। कहण लाग रही हूँ ना मैं। माँ जी, मैं भी कहण लाग रहा हूँ ना, मैं इसने ले जाऊंगा तो ले जाऊंगा, कोन छोड़ूं। रोके क्यों है? फेर आड़े महाभारत माचेगी, तन्ने या बहू सुहावे कोनी। मेरा ब्याह ना 6 साल हो गए, ठीक है, तू 12 महीना ठीक रही है, तन्ने 5 साल कलेश में काटे हैं इसके। कोई बात कोनी भाई, तेरी बहू जड़े तू रखना चाहो रख ले। हाँ, तो फिर ठीक सै। ताऊ जी, जित तुम जाओगे हम भी थारे गेल चालांगे। ना बेटा। मैं ना रहूं रे। या गलत बात सै। मन्ने कह दी ना जिते। अक मैं सुधर गई। क्यों माँ? मन्ने तेरे तै समझाया था, अक जीजी गेल तू कोई तानाकासी मत करिए, लेकिन नहीं, तन्ने किसे की ना मानी। बेचारी का जीणा हराम कर राख्या तन्ने। कोई जीणा हराम कोनी करूँ, अर आगी मेरे समझ में। कोई बात कोनी, घणी ऐसी सी माँ है, अक ये इनकी खुद की थोड़ी ना है, भगवान की देन है ये तो। देगा जिब देगा, चाहे इतने किम्मे दवाई खा लो, कितने स्याणे कै जा लो। फिर पहले ना बेरा था इस बात का? कोनी बेरा था भाई। ये पाट गया बेरा? हाँ, पाट गया। ठीक, सुथरी ढाल बेरा पाट गया होगा था ना? हाँ। या तो माँ खरी दिखण लाग रही है। इब राजी बोल जाए 5-4 दिन, फिर वो कलेश चाल लगा। के हो गया ये? बीपी लो हो गया, डॉक्टर कै ले जाणी पड़ेगी। उषा, ए, के हो गया? जीजी, तुम बोलण लाग रही। डॉक्टर ने बुला दे ना। अरे खड़े, फोन सा मुंह ना करे। क्यों? मरे जाण दे माँ। अमीन, जा बेटा, कर दे फोन। हाँ, मन्ने लागे दवाइयां का असर हो गया। उन्हें गारंटी ली थी ना, तो महीना पूरा हो गया उसका। अच्छा। ये तो बहुत खुशी की बात है माँ। हे भगवान, मेरी दोनों माँ, माँ, बहू मेरी माँ।